सावन महीना के दूसरा सोमवार के अवसर म रायपुर के मंदिर मन म सोशल डिस्टेंसिंग के पालन कर भक्त मन भगवान शिव के करिन दर्शन। हटकेश्वर महादेव मंदिर अउ सुरेश्वर महादेव मंदिर म जेन भक्त मन वैक्सीन नइ लगवा हे, ओमन ल नइ दिए गइस प्रवेश। लंबा समय के अंतराल के बाद प्रदेश म खुलिस स्कूल। पहली ले पांचवीं, आठवीं अउ 10वीं, 12वीं के कक्षा होइस सशर्त संचालित। लइका मन ला स्कूल आना नइ होही कंपलसरी। ऑनलाइन के माध्यम से भी क्लास कराए जाही संचालित। मुंगेली म नाली घोटाला मामला म फरारी काटत नगर पालिका अध्यक्ष संतूलाल सोनकर के घर पुलिस दिहिस दबिश। एसडीओपी के नेतृत्व म सोनकर के पतासाजी म जुटिस पुलिस के टीम। बता दन के परमहंस वार्ड म बगैर नाली निर्माण के 13 लाख के भुगतान के मामला आए रिहिस आगू। नगर पालिका अध्यक्ष अउ तत्कालीन सीएमओ समेत छह लोगन के खिलाफ करे गए रहिस एफआईआर दर्ज। प्रदेश म इतवार के कोरोना वायरस के 214 नवा मरीज के होइस पहचान, जबकि एक मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, 157 मरीज मन कोरोना वायरस ल दिहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.9 प्रतिशत। बिलासपुर के मोपका इलाका के आवासपारा म अज्ञात आरोपी मन धारदार हथियार ले एक युवक के करिन हत्या। सड़क किनारे मिलिस मृतक के लाश। घटना के सूचना पाके मौका म पहुंचिस पुलिस। मामला के जांच म जुटिस सरकंडा पुलिस। बेमेतरा म फर्नीचर घोटाला के डीईओ ऊपर गिरिस गाज। मंत्री के निर्देश म बेमेतरा के जिला शिक्षा अधिकारी मधुलिका तिवारी के होइस छुट्टी। शुक्रवार के विधानसभा म बेमेतरा जिला के स्कूल मन म गुंजिस फर्नीचर घोटाला। बेमेतरा विधायक आशीष छाबड़ा ह ए मामला ल उठात हुए करोड़ों रुपया के घोटाला के लगाए रहिस आरोप। पीवी सिंधु ला टोक्यो ओलंपिक 2020 के बैडमिंटन स्पर्धा म कांस्य पदक जीते म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस बधाई अउ शुभकामना। मुख्यमंत्री कहिस, पीवी सिंधु ह अपन उपलब्धि ले देश ला करिस गौरवान्वित। प्रदेश म खुलिस स्कूल, लेकिन रायपुर के 600 निजी स्कूल के अलावा दुर्ग, बिलासपुर, बस्तर संभाग म अभी नइ खुलय 500 ले जादा प्राइमरी स्कूल। ए स्कूल मन बर पंचायत, वार्ड मेंबर अउ शाला विकास समिति ले नइ मिलिस सहमति। हाई स्कूल बर भी आधा समिति मन ही दिहिन सहमति। इतवार के कोरोना संक्रमण के आंकड़ा ले मचिस हड़कंप। अवकाश होए के बावजूद रायपुर म 39 अउ दुर्ग म 70 लोगन पाए गइस संक्रमित। ये दूनों जिला म कई दिन ले कोरोना के केस रहिस बेहद कम। दुर्ग म शनिवार के केवल एक ही मामला आए रहिस आगू, जेन इतवार के होइस 70। उहें, रायपुर म भी 12 ले सीधा 39 केस मिले के बाद बाढ़िस चिंता। बीजापुर के सिलगेर म लंबा आंदोलन अउ आदिवासी क्षेत्र मन म असंतोष के बाद भी राज्य सरकार सिलगेर गोलीकांड के नइ करावय न्यायिक जांच। बस्तर क्षेत्र के कांग्रेस नेता मन ले मुलाकात के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मजिस्ट्रियल जांच ल 6 महीना के भीतर पूरा कराए के दिहिस आश्वासन। छत्तीसगढ़ सरकार के वित्तीय प्रबंधन म नियंत्रक अउ महालेखा परीक्षक के रिपोर्ट आए के बाद गरमाइस प्रदेश के राजनीति। एमा भाजपा कहिस, ये रिपोर्ट ले साफ हे, सरकार कर्जा लेके प्रदेश ल कर देही दिवालिया। भाजपा के जवाब म कांग्रेस कहिस, सरकार ह किसान मन ल आत्महत्या ले बचाए बर लिए हे कर्जा। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म अविभाजित मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री स्वर्गीय पंडित रविशंकर शुक्ल अउ पूर्व केंद्रीय मंत्री स्वर्गीय विद्याचरण शुक्ल के जयंती के अवसर म ओखर छायाचित्र म श्रद्धा सुमन अर्पित कर करिस नमन। छत्तीसगढ़ रतनपुरिया कनौजिया यादव समाज बिलासपुर गतौरा केंद्र के जांजी स्थित काली मंदिर प्रांगण म नवा कार्यकारिणी के होइस गठन। शरद ला अध्यक्ष अउ गजेंद्र यादव ला देहे गइस कोषाध्यक्ष के जिम्मेदारी। समाज के कुरीति ला दूर करत हुए युवा अउ महिला मन ला समाज के मुख्य धारा ले जोड़े बर करे गइस आह्वान। समाज म शिक्षा ला बढ़ावा देहे बर दिए गइस जोर। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म लगातार होवत चोरी के मामला म पुलिस ल मिलिस बड़का सफलता। मरवाही थाना के अंतर्गत राजेश गुप्ता के इहां बीते महीना होए चोरी के मामला म मरवाही पुलिस करिस कार्रवाई। वारदात म शामिल तीन आरोपी समेत चोरी करे गए आभूषण अउ कैश बरामद करिस पुलिस। पीड़ित के रिश्तेदार हे चोरी के मुख्य आरोपी। बलौदाबाजार सिमगा कन्या स्कूल के निरीक्षण करे पहुंचिस छाया विधायक सुनील माहेश्वरी। स्कूल परिसर म मां सरस्वती के छायाचित्र म पूजा अर्चना करके पढ़इया लइका मन ले मुलाकात कर करिस पुस्तक वितरण अउ छात्रा मन ल पढ़ाई लिखाई के संबंध म दिहिस जानकारी। संगे संग पढ़इया लइका मन विधायक ल स्कूल म होवत कुछ समस्या ले कराइन अवगत। जनपद उपाध्यक्ष विवेक अग्रवाल, नगर पंचायत अध्यक्ष भागवत सोनकर, दीनबंधु शर्मा, चंद्रशेखर साहू, राजा तिवारी, शिक्षा विभाग अधिकारी गेंदले अउ शिक्षा शिक्षिका मन कार्यक्रम म रहिन उपस्थित। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह मुंगेली म बनाए गए आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय भवन के करिस वर्चुअल लोकार्पण। स्कूल के छात्र अउ पालक मन ले करिस चर्चा। सरकार के आदेश के बाद प्रदेश भर म खुलिस स्कूल। पहिली ही दिन कई विद्यालय म मनाए गइस प्रवेश उत्सव। माला पहिरा के लइका मन के करे गइस स्वागत। त उहें गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा विकासखंड ले एकर विपरीत तस्वीर आइस आघू। विकासखंड के प्राथमिक शाला कंचनडीह म गंदा बर्तन धोवा के नोनी मन के करे गइस स्वागत। शासकीय प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक शाला बिलासपुर सीपत म पुस्तक वितरण कर तिलक लगा के करे गइस स्कूली लइका मन के स्वागत। शाला परिसर म करे गइस पौधारोपण। मौका म अतिथि के रूप म छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर समेत शिक्षक मन रहिस मौजूद। भारतीय जनता पार्टी छत्तीसगढ़ प्रदेश के आह्वान म भाजपा किसान मोर्चा बलौदाबाजार सिमगा मंडल के द्वारा सिमगा सोसाइटी के आघू किसान मन ला खाद नइ मिले के कारण दिए गइस एक दिवसीय धरना। बिलासपुर सीपत के शासकीय बालक शाला म लइका मन ला करे गइस पुस्तक वितरण। सुरक्षा अउ स्वास्थ्य दोनों ला देखत हुए मन लगा के पढ़ाई करे बर करे गइस आह्वान। मौका म अतिथि सहकारिता प्रकोष्ठ के जिला अध्यक्ष दुबे सिंह कश्यप समेत शिक्षक मन रहिन मौजूद। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के खरोरा नगर के मालगुजार समाज सेवी अउ भरत देवांगन शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय के संस्थापक स्वर्गीय रामप्रसाद देवांगन के मनाए गइस पुण्यतिथि। विद्यालय परिसर म आयोजित पुष्पांजलि कार्यक्रम म उपस्थित अतिथि मन के द्वारा श्रद्धा सुमन अर्पित कर देहे गइस भावभीनी श्रद्धांजलि। ये दौरान छत्तीसगढ़ खनिज विकास निगम के अध्यक्ष गिरीश देवांगन, विधायक अनिता योगेंद्र शर्मा समेत समस्त नागरिक अउ स्कूल के स्टाफ मन रहिन उपस्थित। त उहें खरोरा म खुले शासकीय नवीन महाविद्यालय के नाम स्वर्गीय रामप्रसाद देवांगन के नाम म रखे के शासन करे हे आदेश जारी। कबीरधाम जिला के बीरेंद्र नगर सोसाइटी म भाजपा कार्यकर्ता मन भाजपा किसान मोर्चा के नेतृत्व म करिन धरना प्रदर्शन। पूरा प्रदेश म खाद के कमी ल पूरा करे, अघोषित बिजली कटौती ल बंद करे अउ वर्मी कंपोस्ट के बाध्यता ल कम करे के मांग ल लेके तहसीलदार ल सौंपिन ज्ञापन। सावन सोमवार के दूसरा दिन कोरबा के लक्ष्मी नारायण मंदिर म भगवान शिव के करे गइस विशेष रुद्राभिषेक, जेमा श्रद्धालु आमजन महिला मन भाग लेके अपन परिवार के सुख शांति के करिन कामना। कबीरधाम जिला के पंडरिया जनपद अंतर्गत ग्राम सोमनापुर स्थित प्राथमिक शाला म स्कूल के पहिली दिन ही पढ़इया लइका मन म दिखिस उत्साह। लइका मन ल स्कूल रोज आए बर जनपद सदस्य प्रतिनिधि प्रशांत खांडे लइका मन ल करिस प्रोत्साहित। छात्र मन ल मोजा, मास्क अउ पानी बॉटल के करिस वितरण। बेमेतरा के देवकर नगर के नवा स्कूल आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के होइस विधिवत उद्घाटन अउ लइका मन के होइस प्रवेश। लइका मन के तिलक लगा अउ बैज पहिना के करे गइस स्वागत। ये बेरा म नगर के जनप्रतिनिधि अउ पालक मन मुख्य रूप से रहिन उपस्थित। प्रवेश उत्सव के बेरा म मां सरस्वती के पूजा अर्चना कर कार्यक्रम के होइस शुरुआत। सांस्कृतिक कार्यक्रम के होइस आयोजन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।